थपता नाम हमें निथ देने बानी अब नाम मुथिया दे यहाँ नाम बोनिए पाना पानी तो ही नाम बहाना नहीं थे तने थे ना तो मुथिया ने बना दोनों में डालता मैं नाती उता तो मुझे बहुत पहले हम आई नाम निथन बता नहीं मेरा बीते में नाम हो नाम निथन में नाम नहीं तब ना तो पुनः फाड़ देता केकर नाम लिखल है बोला ना बैठो ना कहनी ना मुथिया दे तो नाम बोनिए मुथिया दे मैं नाम निथन बाते एकदम तनमाई मुहा में हुते बटन ठो होइसे बैठे बहुत तो मुथिया दिया होते ताहे लंग डाली बतिया होता लो हां मुथिया दिया होते बस चलते बाने फोन तले तल दे लो मुथिया दी नाम में थपता लिखाइल बाने तेला दानी के ना तेला 14 16 दानी तो नाम लिखाइल बा 16 दानी ते 16 दानी तो नाम लिखाइल बा थपता लिखाइल बा थपता और लागत नहीं मुखिया जी खुश रह का झगड़ू बैठी मुथिया दी एकदम देता है ना मॉडल वाला था समस्या ले टाइल वाला था समस्या आप सबके बाद जी पंचायत में हमारा पंचायत में समस्या नाम के चीज ना रहे चाहिए। हाँ बताओ नहीं हाँ का समस्या बताओ समस्या थपता नाम लिखले बानी हाँ पहला पे माने लादेथ राजेश हाँ पहला पे लादेथ बाने राजेश हम मुखिया जी आवा है ना अब है न तारा में खाता होता मुखिया जी हाँ हमरा बड़ा तकलीफ बा का तकलीफ बा हौ जन भारत सरकार एगो निके कार्यक्रम चलैले उहे हाँ अरे जना के शौचालय कहल जाता कह ना कितना शौचालय आइला गइल कितना घोट के बैठ एगो हमारा खातिर बनवा दी बहुत दिक्कत होता हमारा तारा की हाँ बसीर के टाका टूट गेल बा का के बड़ा अरे दिक्कत जब बीच में बोलते लिबिल लवर ने मारनु अले काहे ना देता नंबर बाबू के बोली बीते में ना बोला तो नाम दादा दे बहुत लबा करती है नाम तो दे तू बोल बाबू बोल सुना 12,000 एगो शौचालय के मिलता जी जी ये पंचायत में तारा 6,000 मिलल है नु शौचालय वाला अभी नहीं खे मिलल सही धैले बा धले था ताले बनल धले ये तो ले दे जा नाम है बले था लादेत के बादी नाम बले था बनल बात तो हलाला थी तू नहीं देले बाते तो हलाला थी है तू देले बा अब गोहरा रख के हां अरे पूछे पहले पैसा नहीं खे देला तू तब कहां से करे चल भाई दूध बोलता चल भाई पैसा दिवा दे का से दूर दी सुना पहले हम जोन बात कहते नहीं हमारा पंचायत में 6,000 रुपया शौचालय खातिर सबके मिलल बाटे सबके घरे हम भेजवाले बानी 12,000 ऊपर से आवेला कुछ खर्चा पानी लागेला 2,000 खर्चा भइल 2,000 हेने आइल 2,000 और तक खर्चा बाटे ब्लाउक सलाउक से लेके सब जिला ले तला ए बेल के मुखिया के 6,000 बानू मिलल बा 6,000 केकरा लगे बा ये धैले बा देत नहीं खे अच्छा चुनाव आइल बाटे अब की अगर ना दी तो अगला बेर में जीतइबा लोग तो दी हां ठीक नु तला तक थमतिया दूले दे बैठ जा तोरा के काड़ दे आओ जा बैठ ले थतल दती दे तो बैठ दूले दी हां आई लाद पानी ना भाई नंदनी ताली तबा नंदनी वे अच्छा इन्हें तो थमतिया बात है ते उनका नाम मत ले हां नहीं थी ले नाम लेते हैं तो दूसरे बुला जाता खाली थले वाली नंदिनी हाँ वे लाई ते हाँ आया लबर लक्ष्मी हां भाई तोहरी मौगी लबर लक्षण होई ए हो गेला का थमतिया थमारा नाम ता थाला त ए बोला थमतिया बतावा उ हमर अंडा में के मुर्गी गायब हो गइल बिया पता न कैसे अंडा में के मुर्गिया गायब हो गइल बिया तो ई कुन थमतिया मुथिया दी देती है ते तर अंडा भी लाए ते तर मुर्गी भी लाए अरे भैया ता ऐसन कहा कि गांव में तनी पता लगैती मुखिया सरपंच नु लगावेलन जा देती है मुथिया दी देती है तो देखा अब की पंचायत के चुनाव हमरा के जीतवाइबा लोग तू अगर वोट हमरा के देता है तेरा घर के लोग अगर वोट देता तो ये बूझ जा कि हम मुर्गी या अंडा सहित हम तेरा के यहाँ पहुँचवा दे अमूल को दिया है हां त रौरा के फोट में 1.5 गो फोट देले रहत याद नहीं है आज तू का चार लड़का डले रहा हां है कहा ना मुखिया जी
कि राशन तेल बंद हो गइल बाटे हमार न दिए न कि जब तेल खत्म हो गइल बा। सुन पहले तोरा के यहाँ के बदमाशी का बाटे बताओ तोर लइकवा के चलते की राशन तेल बंद भइल बा। हमारे दुनिया में हमारे एगो लइका बा लइका बा तोर लइका तो ऐसन बनाचर बाटे हैं कुल कुकुरन के पोछ उठा उठा के में किरासन से झोकर चलता। ये राम अरे मुखिया जी कैसे कहा तनी बताई रहा एकदम दुनिया आके देखो राम तनी जी। सूरत के आलू के मेढ़ी बनल रहे आलू बोले रहे इस साल कुकू छटपटाट गइल अपने तो जटते रहे कुल आलू जरा डलस कुल आलू के वही में चोखा बन गई। अरे जो खा बताओ मुखिया जी देखिए जे दू किस्म के करतनी कोई के ना शौचालय के सीट देतनी हम एक डिबरी तेल मांगे नहीं तोरा पूरा कथा कहे लगनी। अपना लड़का के ठीक करा अब की हमरा के जितावा हम ना देब तब नु तू बैठ अब की एगो काल थमा दाम में तू बैठ। मुखिया जी हो हमर लक्ष्मी कर लइको उहे हाल। ए भाई बहनी ऐसा अले लाले ए दे ए तल हाला मत तल लई बैठलो मुखिया दी तो एबेल के प्रधानी आ दिल बाटे आ तो तू ना तीन मुखिया दी ते तार मिलल बा तार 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 बिजली वाला तार ना ना मुखिया दी बताई नहीं हाई लाठी छाप अब की अच्छा अबे लाठी तार मिल गई आहा बोल दी ना हम बोलम त लाठी छाप हां लाठी छाप हां तो गुरुजी आई जोन योजना बाटे योजना हे दिन लिखले बानी तनी योजना इन लोग तो बता देते मेरे प्रधानी अगर दीतन दाई तो दाव में तवन बितात होई। अब सुन लो हां तेल किरासन तेल आही शौचालय से ऊपर उठ के जिया हम चाहते नहीं कि हमार जोन पंचायत बनू तो दुनिया में सर्वश्रेष्ठ हो जी कैसे होई ई हम जानते नहीं हमार प्लानिंग बाटे आ तू लोग ये शौचालय आ किरासन तेल आ चाउर आटा में रह जेब तो नहीं होखे वाला जबले पंचायत अच्छा ना हुई तबले राज्य अच्छा ना हुई जिला अच्छा ना हुई देश अच्छा ना हुई। गुरुजी हम मिथन 2000 एतई थे खैनिया कहले रहनी हले आव के ले ली सर लाइल सुन बोतलवा ले आके घरे पलंगवा के नीचे रखले रहली सर थमनो तब ती दो तना दिया तन थाबी बनावा थाबी पता रहा अच्छा छवि हमारी कोई खराब तरीके आई योजना बताई योजना शांति रहता हमारे पंचायत के लोग हैं अब की पंचायत चुनाव होके जा रहल बाटे अगर पंचायत चुनाव में तू लोग हमरा के वोट देब तो हम का करे चुनाव चिन्ह लाठी छाप ये छाप ओमे पहला बात जितना पंचायत में खेत बाड़ी सब में पहले बात की टाइल्स लगाए टाइल्स हाँ खेते कैसे मुखिया जी अरे ताली बजावा खेते में टाइल्स तालियां खेते में टाइल्स सारा खेत में हाँ सारा खेत में टाइल्स बैठा दे केहू के गोड़ में एक थोप माटी ना लगे दे धुरा ना हैं छत्ते पे आलू बोवाई छत्ते पे आलू थरथो छत्ते पे योजना चुनी लो बे योजना हमनी ते दांव एकदम बिथात में दाई विकास बने है के चुप कराई का बोलता कुछ बुझात नहीं ये है सही बोलता और सुनो नंबर 2 हाय दू थला योजना चुना दू थला दूसरा गन्ना जानते हो लोग गन्ना गाना ना गन्ना मतलब ऊख अच्छा ऊख के तारी उहे नु जेकरा के केतारी कहल जाला। हाँ के हाँ तारी लेता उठियाल पढ़ल बा का नाम बाबू हमार नाम मंगरू। मंगरू उठिया लेता बा अच्छा चोर मालिक चोर हो ए हैं? थल तू लग क्या बुझाला कुछो ई अपने डकैत अरे थलाइयो चोर ना कहिए। कोनो बात नहीं है सब कोई इंसान है नंबर 2 कि अपना पंचायत में जोन केतारी या ऊख जोन कहाला उ जब बुआई नया नस्ल के बुआई नस्ल में नया नस्ल के पूछलो कि का हुई ओमे होई डायरेक्ट ऐसन बिया हम ले आए जौन अब पेरवावे के ना पड़ी अच्छा मशीन में ना जाई जनरेटर ना चलावे के पड़ी डायरेक्ट वही में से गुड़ के भेली फरी हाथे हाथे ये भगवान हाथे हाथे भेली तालियां बजाई तालियां भेली फरी
गन्ना बाबा मोहि में तो दूध के भेजी। नंबर 3 सुनो लोग, नंबर 3 अपना पंचायत में एगो स्कूल ना रही। अपनी कलाई में पढ़े जाए नहीं सर। पढ़े के जरूरत का बा? अले खाले स्कूल खुलल बताबे ते भिखाली भइल बाले। अच्छा ते कितना तमाल महिला 5 रुपया। ए थल 5,000 और 5 रुपया नहीं दे तो पढ़ले नहीं तो ता दानी। वो स्कूल से का मतलब? तारा लेखा लड़का स्कूल आज 50 साल से अपना पंचायत में खुलल बाटे, आ तारा लेखा लड़का गधा बाटे। ओ स्कूल से का मतलब है? अब स्कूल सब पंचायत में बंद हुई। जेकरा बहुत पढ़े के मन करी वो दूसरा जगह पढ़े जाए, जेकरा पढ़े के मन ना करी वो अपना गाँव ही रही। हाँ, तब मुखिया जी खेत में टाइल्स लगावत रे, तब उ लइकवा सब हमनी के खेत में पढ़े जाई, आ खेत में तो टाइल्स लग जाई। हां तो कहता कि मुखिया जी के ओइ जा माटी रह जा पढ़िए लोग ना भगल पका तो करो फायदा तो है करे लेकिन खाले इयो देना सुना दे तक पहले दिमाग लगा दिमाग तो बाने चलत ले। टाइल्स लग जाई तो ओकर फायदा का बाटे? टाइल्स लगावला के सबसे पहला फायदा ही होई कि खेत में जौन बा शौचालय के उपयोग नहीं खलो करत तो खेत में चल जात रह लोग। टाइल्स लग जाई तो केहू ना जाई खेत में। मुखिया जी गन्ना कहां रोपे? हैं? गन्ना छत पर। छत पे लो तबु गन्ना वही में तो भेली। बोली रात और तो पानी में आग लगा तो भगवान तेरे नाकिए से आवाज। अच्छा अब बात पानी ते बाते ते दांव में देतना तुआ बा बुद्धि तो उठाई होतना। हाँ। जातना गांव में कुआं बाड़ी स, इनार जातना इनार बाड़ी स, कुल ही इनार में जौन है गुड़ होई न गुड़ उ सब जौन बा ओमे घोराई। हां पानी ना, पानी चापाकल से पियबू आ जाके इनार के लगे बाल्टी के बाल्टी शरबत पियबू। सलबत आ एक परिवार पर एक हफ्ता में एक बोतल जौन बाटे रम डालू घरे बाबू। एगो से थोड़े काम चली, एगो और ना रही तो कैसे होई? आवे लगो का